छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। शराब माफिया मन चुनाव म खपाए बर शराब रखे रहिस, तेला सिमगा पुलिस हर गिरफ्तार करिस अउ जेल भेज दिस। बलौदाबाजार जिला अंतर्गत सिमगा थाना क्षेत्र के दरचूरा निवासी चार युवक चुनाव म शराब खपाए बर मध्य प्रदेश के शराब 15 पेटी अपन बाड़ी म छुपा के रखे रहिस। मुखबिर के सूचना मिलिस, तहां सिमगा पुलिस मौका म पहुंच के शराब जब्त करिस। शराब एक्ट के अंतर्गत तस्कर मन ला गिरफ्तार कर जेल भेज दिस। हम लोग को रात को गश्त में थे, तभी लगभग 3:30 बजे हमें मुखबिर से सूचना मिला कि ये ग्राम दरचूरा के कुछ लोग शराब जो है मांढर रोड दरचूरा के पास शराब डंप किए हुए हैं और ये चुनाव के पहले इन लोग तैयारी करके शराब डंप करने की पहले से खबर था हम लोग को। इस आधार पर हम लोग योजनाबद्ध तरीके से, मैं लोकल ग्रामीण का भी सहयोग लिया, दरचूरा के ही लोगों को पहले से अलर्ट करके रखा था कि इस प्रकार की हमको सूचनाएं मिल रही है, अगर ऐसा गतिविधि आपके गांव तरफ होता है तो हमारा सहयोग करेंगे करके। तो उसी तारतम्य में आज उन लोगों ने पहले ही एम्बुश लगाया था, हम लोग ने भी अलर्ट कर दिया। खबर की पुष्टि हुआ तो फिर सब उनके साथ मिलकर हम लोग ग्राम दरचूरा के दिलीप, अमित, खोमचंद और राजकुमार नाम के चार व्यक्ति को 15 पेटी मध्य प्रदेश ब्रांड का गोवा शराब बरामद किया गया है। उनके विरुद्ध 34(2) आबकारी एक्ट के तहत कार्रवाई किया जा रहा है।